मैनेजर सर, हम कोयम्बटूर जाता नहीं। अगर पैसा के जरूरत पड़ो तो हमरा के बता दे। हाँ, ठीक बा? ठीक बा सर, संभल के जाए। ठीक बा जी सर, रुआ ठीक तो बा? I'm okay, okay. सॉरी सर। सर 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 का भाई सर। का बोल रहे इनकरा? सर वो रेस्टोरेंट में अचानक चक्कर आ गए इनके। वैसे एकरा से पहले इनकरा कोई बीमारी रहेगा? सही कहीं तो सर इनके ऐसा कोनो बीमारी ना रहे सर। अरे लाइट के था एके भी वहीं जाके रहे। सिस्टर एक मिनट। का बात बा राजेश भाई? ई वायरिंग के प्रॉब्लम के जितना जल्दी हो सके उतना जल्दी ठीक करावा। एक के बारे में सर के सीरियसली बतावा। हाँ, ओके, ओके। पावर सप्लाई ऑन होखती हमने प्रिंट निकाल पाई। हाँ। वैसे और भी कई पेशेंट वेटिंग में बाड़े। अरे ई कटन की के लगोलस तू लगे लुका? हम तो अभी तक इन्हें ना आए नहीं। हाँ जरा देखा था। हाँ। हे भगवान। मैडम सेम उहे बा है ना सर? डिट्टो, लेकिन एकर गला पे उकट के जानबूझ के कर गइल बा। इतना भाग दौड़ के बावजूद भी वो ब्लू सर्जिकल मार के रखल भुलाइल ना। मैडम एक्चुअली भैली रहे कि पावर सप्लाई बंद हो गल रहे। जब हम ओके ऑन करे गल रहनी तब उहे बीच में ही सब हो गई। का तो केकरो अंदर आते देखले रहला? ना मैडम, हम ऑन करके तुरंत वापस आ गल रहनी। अपन नाम और एड्रेस देके जाइए। ठीक बा मैडम। ये लॉबी में बासा। नेक्स्ट। सीजो सर, फुटेज के सर के ऑफिस में पहुंचा दा। सर ओकर हिम्मत के दाद देवे के पड़ी। वो लगातार अंदर आके बाहर भी जा रहल बा। वो दिन की रोशनी में। ये बार वो अपन विक्टिम के बोलेरो में लेके ना आए। वो रेस्टोरेंट के करीब हॉस्पिटल एजे बा। सो ऑजलर, दिस इज द अटेम्प्ट लुक लाइक। ठीक गला के नीचे दायां साइड में 6 सेंटीमीटर लंबाई के एगो घाव बा। इट्स प्रेसाइज एंड प्रोफाउंड। एक कैरेक्टिक आर्टिक बा। एकरा चक्कर आवे के वजह से एकरा अशोक हॉस्पिटल में लेवल गिल रहा है। अब एकरा चक्कर काहे आयल रहे एकर वजह पोस्टमार्टम की रिपोर्ट से पता चल सका था का? हो सकेला, बाकी टाइम लागी। वी विल डू पॉसिबल केमिकल टेस्ट। रिजल्ट आवे के बाद ही कुछ बता सकेली। हमार काम हो गइल बा। आप चाहिए तो बॉडी लौटा सकेली। वो दिन अशोक सर से 5 आदमी मिले आए रहे। 4 मिले लेकिन एगो मिसिंग रहे सर। वो के रहे? वो हमनी के होटल में घी सप्लाई करेला सर। तो वो आदमी के बुलावे के चाहत रहल ना? एक्चुअली वो आदमी हमनी के कांटेक्ट में नहीं थे। कोविड के टाइम में अशोक सर के ही रूल चलत रहे सर। जहाँ तक हमके पता बा वो 1 या 1.5 साल से घी सप्लाई करत रहा सर। ओके घी बहुत प्योर रहे सर। हमार उसे ज्यादातर बात ना होकत रहे। वो हमेशा मास्क में रहत रहे सर और वो कोट भी बनत रहे सर। हम देखले रहने ओके। ओकर गाड़ी एगो बोलेरो पिकअप है ना? सफेद। हाँ सर, ओकरा पास सफेद बोलेरो पिकअप रहे सर। ओकर पेमेंट कैसे होत रहे? कैश में?
नहीं सर, हमनी के चैन रेस्टोरेंट होके की वजह से पेमेंट अकाउंट में होत रहला सर। वो हिसाब से ओकर अकाउंट डिटेल्स यहाँ जरूर होके के चाहिए। सर एक्चुअली ये अकाउंट कोनो अजय सियार के नाम पे बा। पिछले 5 साल से ये अकाउंट हमने के बैंक में एक्टिव बा और सर पिछले 1.5 साल में ये अकाउंट में सिर्फ एक बार ही कैश के ट्रांजैक्शन भइल बा, वो कोनो विल्टन होटल के नाम के अकाउंट से। हमार बेटा बहुत मासूम बच्चा रहे सर। पहले मिर्च पाउडर धनिया पाउडर के होलसेल के सप्लायर रहे। अम्मा जी, अजीत के मौत कैसे भइल रहे? वो एगो एक्सीडेंट में मर गईल। ओकरा के मरल 2 साल हो गईल। हमने चाहता है कि हमने के ये संगठन हमेशा जिंदा रहे। हमने के संगठन के भलाई और एक सर चाहे खातिर नॉर्थ इंडियन बोर्ड के अध्यक्ष श्रीमती वंदना श्रीवास्तव के हम ये मंच नमस्ते। थैंक्स आमंत्रित सर। ये मंच पर भाषण देवे खातिर मुंडा काती के संगठन के प्रवक्ता रॉबिन मुंडा चंद के हम मंच पर हम आमंत्रित कर रहा बानी कि वहां के ये मंच पर आए और दूसरे। Ladies and gentlemen, नमस्कार। My greetings and hello to you all. एजा मौजूद सब औरत लोग और पुरुष लोग के अनदर डेड एंड है ना सर? जे 2 साल पहला ही मर चुकल बाड़े ओकरा अकाउंट वो इस्तेमाल करत रहे। हमने के थर्ड विक्टिम अशोक के केमिकल एनालिसिस रिपोर्ट आ गई बा और ओकर स्टमक में साइलोसिबिन टॉक्सिस लेवल पाइल गइल बा। साइलोसिबिन? आप ही जानते बानी कि न्यूरोटॉक्सिस सस्पेंस बा। अगर एक डोज इंसान के पेट में चल जाए तो चक्कर या बेहोश हो सकेला। सम पीपल इवन माइट गेट लॉस्ट ऑफ। ता एकर मतलब किलो और अशोक सेल्वराज के चक्कर आवे जैसन ओकरा हॉस्पिटल में पहुंचावे तक एकर मिस्ट्री सो प्लान। ऑब्वियसली It will be clear for you when I tell you the story of 2 deserted tiger cubs. हमनी की वो दुनिया में 2 बच्चा के कहानी के हम रउआ लोग के सामने चित्रांकन करके दिखावतनी ताकि रउआ लोग के मैडम के बात समझे में आसानी होगी। ये ट्रांसलेटर तो हमने के मारिए दिए। सच में वो आदमी के कॉन्फिडेंस के माने के पड़े। ऐसा बेवकूफी भरल बात करता। एकरा में से एक वो थोड़ा छोटा बा और दूसरा के उम्र थोड़ा ज्यादा बा। दोनों ही जंगल में आसानी से घूमते। The ways of nature may not be logical for us, दिव्या, but it was. यू आर राइट। वो जौन कविता में शब्द लिख रहल बा वो कोनो दूसर लैंग्वेज में भी तो ट्रांसलेट हो सकता ना। It's a translation from Mayur's original Latin god by 18th century physician god जोहानी मुर्गानी। यस, लैंडर ही पहला हत्या के जगह पे लिख के रखल गए शब्द है।